12वीं के पेपर सिरागे, कॉलेज के पेपर सिरागे, अउ कब तक इंतजार करबे रे मोर भाई सरकारी नौकरी के? अब समय नइ हे दोस्त इंतजार करे के। अगर तोला 5 साल बाद सरकारी नौकरी मिलही, त का इंतजार करत बइठे रहिबे का? अगर जिंदगी भर तोला सरकारी नौकरी नइ मिलही, त जिंदगी भर बइठे रहिबे का दूसरा ला देखत? आखिर का मिलथे मोर भाई सरकारी नौकरी में? 30-40 हजार रुपया अउ 200 किलोमीटर में नौकरी। नौकरी मिलथे त दाई ददा छूट जाथे, गांव छूट जाथे अउ छूट जाथे बचपन के संगवारी। आजकल आदमी मन अतका आराम से बइठे हे सरकारी नौकरी के इंतजार में, मानो भगवान हा हमन ला इहाँ 2-2.5 साल बर भेजे हे। लेकिन मोर भाई मोर, आज आदमी मन लमसम 70-80 साल भर जियत हे, अउ इही 70-80 साल में हमन ला पूरा जीवन ला जीना हे, वो भी मजा के साथ। अउ साथ ही साथ इही 80 साल में हमर सपना ल पूरा करना हे, हमर माता पिता के सपना ल पूरा करना हे। मैं ये नइ कहत हंव मोर भाई कि ते सरकारी नौकरी मत करबे, कर लेबे यार, कर लेबे। जब तोर सरकारी नौकरी लगही ना, त कर लेबे, लेकिन जब तक नइ लगे मोर भाई, ओकर ले पहिली हमन ला कुछ काम करना पड़ही। काबर आज हमर पास जो समय हे ना, वो बहुत कम हे मोर दोस्त, बहुत कम हे। और जो हमर एक्टिविटी हे ना, जो हमर रफ्तार हे, ओला तेज करना हे। काबर? ताकि हमन पूरा जो जिंदगी में जो सपना बनाए हन, जो गोल बनाए हन, जो ये दुनिया में चाहथन, जो पाना चाहथन, वो सब चीज ला अचीव कर सकन, पा सकन। अउ आज ते देखत भी होबे मोर भाई, गांव में, शहर में आजकल ना आदमी मन सरकारी नौकरी पीछू नइ पड़े रहे मोर भाई, अपन मनपसंद काम ला ढूंढथे, धंधा करथे, अउ महज 2 साल, 4 साल मेहनत करे के बाद अपन आप ला 1 लाख, 1.5 लाख कमा के लायक बना लेथे। हमन ला आज कुछ काम करना ही पड़ही मोर भाई। काबर जानथस? एक बार यार, एक बार अपन माता पिता के आंख ला देख मोर भाई। तोर लिए एक सवाल छिपे हे यार। वो सवाल का हरे जानथस? कि बेटा, ते कब कुछ काम करबे, ते कब कुछ काम करबे? देख यार अपन माता पिता ले एक बार, एक बार देख। हमर लिए, हमर भविष्य के लिए, हमर भविष्य ल सुधारे बर दिन रात बैल की तरह काम करत हे। जब हमर माता पिता ह हमर खुशी के लिए अतना कुछ कर सकथे, तो का हमन ओकर खुशी के लिए एक ठन काम चालू नइ कर सकन? इही दुनिया में तोरे असन, मोरे असन एक झन बेटा पैदा होय रहिस यार, जेकर नाम रहिस हे सरवन कुमार, जेन ह अपन माता पिता ला कांवर से अपन कंधा में उठा के चार धाम के यात्रा कराए रहिस। किसना बेटा होही यार वो सरवन कुमार हा, जेन हा अपन पूरा जिंदगी अपन माता पिता के वजन ला उठा के लेके चलिस। अउ आज हमन काय करथन? अपन दाई ददा के वजन ला उठाए ला छोड़ के अपने वजन ला अपन दाई ददा ऊपर लाद देथन। आज हमर मन के लिए एक शर्म के बात हे दोस्त। सरवन कुमार ह तो अपन माता पिता ला अपन कंधा में उठा के चार धाम के यात्रा करइस, अउ आज हमन ह टेक्नोलॉजी के दुनिया में रहि के, का नइ हे यार हमन मन के पास? बस हे, ट्रेन हे, हवाई जहाज हे, अतना कुछ रहे के बाद भी आज हमर दाई ददा ला हमन हा चार धाम के यात्रा नइ करा पावत हन। ये जिंदगी में ना हमन ला कुछ ऐसे काम करना हे दोस्त, कुछ ऐसे काम करना हे कि हमर काम ला देख करके हमर माता पिता हा भगवान से बोलय कि हे भगवान, हर जनम में, हर जनम में मोला इही बेटा ला देबे, इही बेटा ला देबे। सब कुछ हे दोस्त तोर पास, सब कुछ हे यार। दुनिया में ऐसे कोई काम नइ हे यार जेला ते नइ कर सकस। एक बार, एक बार अगर ठान लेबे ना कि मोला ये काम करना हे, अउ एक बार ते वो काम में भिड़ जाबे ना, तो दुनिया के ऐसे कोई ताकत नइ हे दोस्त जो तोला रोक सके। देख मोर भाई, अगर माँ तोरे, बाप तोरे, तो ओकर समस्या भी तोरे यार। अगर ओकर समस्या तोरे, तो ओकर निवारण भी तुही ला करना हे मोर भाई, तोर पड़ोसी आके नइ करे यार। अगर ते आज काम नइ करबे ना, नइ करबे ना, त आने वाला समय में तोर से एक सवाल पूछे जाही मोर भाई। अउ ये सवाल कोन पूछही जानथस? तोरे फैमिली के। हो सकथे तोर माता, हो सकथे तोर पिता, हो सकथे यार तोर पैदा करे हुए तोर बेटा। वो सवाल का रही जानथस? पापा, ते जिंदगी में का करेस? का करेस पापा ते जिंदगी में? तब ते काय बोलबे?